ಹಾಯ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್, ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮೈ ಚಾನಲ್. ಇನ್ನು ನಾನು ಮದುವೆದ ಲಾಗ್ ಶೇರ್ ಮಾಡ್ತೊಂಡ್ರಲ್ಲ. ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟ ಲೈಕ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ, ಶೇರ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಮತ್ತೆ मांगल्यं तत्सायं मम जीवनहेतुना कंठे भद्राणि पश्यन्तु संजीवशरदाशतं मांगल्यं नवो जायमानं भागदेवी सुजातमास्ते दीर्घमायु रेडी बताओ विष्णुपादाभ्या प्रातरग्निं प्रातरग्निं रमावाय पादमित्रवर्णं प्रातरक्षणं प्रातर्भगम्भूषणं ब्रह्मणस्पते प्रातः सर्वं तरद्रं हुवेम प्रातर्भगं ग्रहोयं हुवेम पुत्रविदकर्ता आदित्यमनं विद्यम्पकं पक्षितः ಒಳ್ಳೆ ಎದುರು ಬತ್ತಿ ಅಲ್ಪ ಇಂಚ ಮಂತ್ರ ಕೈ ಇಂಚ ಉತ್ತುದು ಅಂತ ನಾಡು ಆಗ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ನವದು ಕೈ ಇಂಚ ಮಾತ್ರ नवोजायामकेतुषामे चक्रं भागं देवी प्रजातिर्मां दीर्घमायुः यज्ञे यजमानदेवा प्रमाणप्रतमान्यसं देहनाकं महीमानसर्वदेवाः त्वच्छयोरा विवेकातं विज्ञानकातं पञ्चपदे देहसर्वनाथमानुषेभ्यावधिकालपेक्षणं एकर्दने गतादुर्लभतमवसुन्दरं जयन्तरणधारिष्णं प्रणक्षवत्नात्माकारं महम्मसुगाय इदं विष्णुचक्रमे चेदानन्द समानसभां सुरे विष्णुगोपादाभ्यः भद्रं कर्णेव शृणुयामि देवभद्रं पश्चिमक्षपरितरः जिरविष्णुमातमे देवहितं विदायुः दावनमर्पयामि सर्वसंमङ्गलाय देवमङ्गलदेव अंजनपदने
every night I wait. Paradise seems so far away. Still I try to buy myself some time to get me to that place. All I want is you. Staying up till we want to. Tell you what I bet that we could see it new. I wanna let you do, nothing to do. Let's throw all our worries away. I know that it takes two to get the truth. Tell me, baby, what do you say? 'Cause we were just friends, and now it's apakah ini konan engkau anak apa nak itu apa itu apakah engkau ini cakap orang kita benda itu dina kakek kono itu dina kono
seem so far away.